आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में तरसेम कुमार। केंद्र सरकारै इतिहासिक फैसला लैंदे होई यूजी ते पीजी मैडिकल ते डैंटल कोर्सें गितै कोटा योजना च ओबीसी गितै डाक्टरी पढ़ाई च 27% ते आर्थिक तौर पर पिछड़े तबके आस्तै 10% आरक्षण दी घोशणा कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राश्ट्री शिक्षा नीति दा इक ब'रा पूरा होने दे मौके पर अज्ज शिक्षा क्षेत्र च अनेक केईं सारे नमें सुधारें दी शुरुआत कीती। उ'नें गलाया जे इस नीति च भारत दा भविक्ख बदलने दी समर्थ ऐ। बदल फटने ते चानचक्क आए दे हाड़ मगरा 49 ग्राएं च चलाए जा'रदा राहत ते बचाव अभियान जारी ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें इस हादसे च मारे गेदे लोकें दे नेड़मे रिश्तेदारें लेई 5-5 लक्ख रपेऽ दा मुआवजा देने दी घोशणा कीती ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे जियो इमेजिंग सैटेलाइट ईओएस 03 इस ब'रे दे त्री तिमाही च छोड़ेआ जाग। उपग्रह हाड़ें ते समुंदरी तूफानें जनेही कुदरती करोपियें दी असल तक्क रक्खने च मदाद करोग। जम्मू कश्मीर सरकार दियां स्कीमां जमीनी सतह पर बेहतर नतीजे दस्सा 'रदियां न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गलाया जे पशु पालन ते बागवानी सकल घरेलू उत्पाद गी औने आह्ले दिनें च बढ़ावा देग। ते हून इक अपील। राष्ट्र ने 18 ब'रे कोला मती बरेसू दे लोकें गितै 21 जून 2021 थमां सरकारी केंद्रें च मुफ्त कोविड-19 टीकाकरण अभियान च तेजी लेई आंदी ऐ। अस युवा श्रोताएं गी सलाह दिन्ने आं जे ओह् टीका लोआई लैन। साढ़े श्रोताएं गी इब्बी सलाह दित्ती जंदी ऐ जे ओह् सुरक्षा उपाएं च कमी नेईं करन, कीजे कोविड-19 दा साढ़ी जिंदू पर खतरा अजें बी बने दा ऐ। मेहरबानी करियै जेकर बाह्र जाना अत्त जरूरी नेईं होऐ तां घरै च र'वो ते चार सखल्ले उपाऽ जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, समाजी छिंडे गितै 2 गज दी दूरी रक्खो, हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख ध्यान देओ ते कोविड थमां बचाऽ आह्ला टीका लोआई लैओ। कोविड मुतल्लक कुसै जानकारी ते मार्गदर्शन गितै तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबर दा संपर्क करी सकदे ओ। नंबर न 011 2397 8046 ते 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय नै मैडिकल ते dental course MBBS, MD, MCS, diploma, BDS, MDS च 2021-22 दे शैक्षणिक सत्र दाखले आस्तै ऑल इंडिया कोटा स्कीम दे तैह्त ओबीसी गी 27% ते आर्थिक तौर पर पछड़े दे तबके गी 10% आरक्षण देने दा फैसला कीता। सेह्त मंत्रालय मताबक इस फैसले कन्नै करीबन 5500 विद्यार्थिएं गी लाह् हासल होग। मंत्रालय दा अग्गै आखना ऐ जे सरकार पिछड़े वर्ग ते आर्थिक तौर पर कमजोर तबके गी आरक्षण देने आस्तै वचनें बज्झी दी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज शिक्षा जगत कन्नै जुड़े दे लोकें गी वीडियो कांफ्रेंस दे राएं संबोधित कीता। राश्ट्री शिक्षा नीति दा इक ब'रा पूरा होने दे मौके पर प्रधानमंत्री होरें आखेआ जे अज्ज मुल्ख गी हर दिशा च आत्मनिर्भर बनना गै होग। उनें गलाया जे राश्ट्री शिक्षा नीति च ओकड़ी समर्थ मौजूद ऐ जे ओह् भारत दी तकदीर गी बदली सकदी ऐ। उनें आखेआ जे 21मीं सदी दे नौजवान अपनी दुनिया अपने स्हाबै कन्नै बनाना चांह्दे न ते राश्ट्री शिक्षा नीति उनेंगी अग्गें बधने दे मते बेहतर मौके हासल करोआग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे नमीं राश्ट्री शिक्षा नीति नौजवानें गी एह् विश्वास दोआंदी ऐ जे मुल्ख उंदे कन्नै ऐ। उनें आखेआ जे मुकामी भाशाएं गी बढ़ावा देने दा कम्म बी शुरू करी दित्ता गेआ ऐ। उनें इलाकाई भाशाएं च उच्च शिक्षा शुरू करने गी जोर दिंदे होई विद्यार्थिएं गी इस मौके पर अपनियां शुभकामनां दित्तियां। किश्तवाड़ जिले च राहत ते बचाव अभियान जारी ऐ। अजें तगर बी लापता लोकें दा पता लाया गेआ ऐ ते लोक किश्तवाड़ जिले दे हुंजार ग्रां च बदल फटने मगरा आए दे अचानचक हाड़ करी लापता होई गे हे। आकाशवाणी जम्मू संवाददाता नै जानकारी दित्ती ऐ जे सत्त लोकें दी इस घटना च मौत होई गेई, जिंदी लोथें गी बरामद करी लैता गेआ ऐ। 17 घायलें गी बचाया गेआ ऐ ते कल यानी बुधवारें आए दे चानचक हाड़ मगरा 21 घरें, मवेशिएं दे शैड, राशन डिपो ते इक मसीत गी नुकसान पुज्जा। पुलस, सेना ते एसडीआरएफ आसेआ सांझे तौर पर बचाव अभियान चलाया जा'रदा ऐ, तां जे लापता लोकें दा पता लाया जाई सकै। लापता लोकें च नौ महिलां बी शामिल न। केंद्र शासित प्रदेश दे प्रशासन नै मारे गेदे लोकें दे नेड़मे रिश्तेदारें गी 5-5 लक्ख रपें दा मुआवजा देने दी घोशणा कीती। घायलें लेई 50,000 रपें ते आपदा राहत कोष चा 12,700 रपें देने दी बी घोशणा कीती ऐ। इत्थै दस्सना लाजमी ऐ जे जम्मू कश्मीर दे मते सारे इलाकें च पिछले किश दिनें थमां बरखा होआ'रदी ऐ। मौसम विभाग नै 30 जुलाई तगर होर बरखा ब'रने दी पेशगोई कीती दी ऐ। लोकें गी सलाह दित्ती गेई ऐ जे ओह् उनें इलाकें सोआं दूर रौह्न जित्थै हाड़, लास, पस्सियां जां कुप्पड़ पेई सकदे न। भारी बरखें करी प्रभावित किश जिलें च नियंत्रण कक्ष बी स्थापित कीते गे न। पुलस विभाग दे अपने सारे अधिकारिएं गी अलर्ट पर रक्खे दा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें हीरानगर च आयोजित पशुधन मेले दे बाहर पत्रकारें गी संबोधित करदे होई किश्तवाड़ च बदल फटने आली घटना मगरा आए दे चानचक्क हाड़ दौरान मारे गेदे लोकें ते इस पूरी घटना पर दुख जाहिर कीता। उनें प्रभावित परिवारें प्रति अपनियां संवेदनां जाहिर कीतियां। उनें गलाया जे नुकसान दी भरपाई नेईं कीती जाई सकदी। अग्गें गलांदे होई उनें आखेआ, बहुत ही दुखद घटना कल हुई है किश्तवाड़ में और एक प्राकृतिक आपदा थी। आप सबको मालूम है, सात डेड बॉडी मिली, 17 लोग रेस्क्यू किए गए थे, जिसमें पांच क्रिटिकल थे। कुछ लोगों का पता नहीं चला है। दोनों स्थानों पर हेलीकॉप्टर खड़े थे, जम्मू और श्रीनगर में। एनडीआरएफ की टीम मौसम खराब होने के कारण नहीं जा सका। हम भी कई घंटे तक कोशिश करते रहे कि किश्तवाड़ हम भी पहुंचे। लेकिन सबसे पहले पुलिस की टीम पहुंची, फिर एसडीआरएफ की लोकल टीम पहुंच के कई लोग बचाए जा सके हैं। क्रिटिकल हैं, उनके इलाज का इंतजाम किया गया है। हमारी पूरी संवेदना है उन परिवारों के साथ। विज्ञान, प्रौद्योगिकी, अर्थ साइंस, प्रधानमंत्री हुंदे दफ्तरै ते परमाणु ऊर्जा ते अंतरिक्ष मैह्कमे दे राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज आखेआ जे जियो इमेजिंग सैटेलाइट ईओएस 03 2021 ब'रे दे त्रीये तिमाही च अंतरिक्ष च छोड़ेआ जाग, जेह्दे कन्नै हाड़ें ते चक्रवाती तूफानें दी करीब-करीब असल समें दी निगरानी संभव होई सकोग। राज्यसभा च इक लिखित परते च उनें आखेआ जे इसरो मनदा ऐ जे ईओएस 03 देस दियां रोजाना चार-पंज बारी तस्वीरां लैने च सक्षम ऐ। कुदरती आपदाएं दे अलावा ईओएस 03 पानी दे स्रोतें, फसलें, वनस्पतियें ते जंगलें च आवा'रदे बदलाऽ पर नजर रक्खने च बी पूरी चाल्ली सक्षम ऐ। सरकारै आखेआ ऐ जे ओह् 13 राज्यें च वामपंथी उग्रवाद इलाकें च खेड्डें गी बढ़ावा देआ दी ऐ। इंदे च जम्मू कश्मीर ते पूर्वोत्तर राज्य बी शामिल न। युवा मामले ते खेड्ड मंत्री अनुराग ठाकुर होरें लोकसभा च पूरक प्रश्नें दा परता दिंदे होई गलाया जे देसै च 360 खेलो इंडिया केंद्र विकसित कीते गे न ते 24 उत्कृष्ट केंद्रें दी पंछान कीती गेई ऐ। अनुराग ठाकुर होरें सदन गी जानकारी दित्ती जे खेड्ड मंत्रालय नै अंतर्राष्ट्रीय खेड्ड टूर्नामेंट ते आयोजनें दी मेजबानी दे प्रस्ताव गी स्वीकार करी लैता ऐ। उनें गलाया जे पैह्ली बारी टोक्यो ओलंपिक्स च बद्ध गिनतरी च भारती खिडारी हिस्सा लै'रदे न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै तरसेम कुमार। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज कठुआ दे दो रोजा पशुधन बपार मेले च शिरकत कीती। इस मौके पर किट्ठ गी संबोधित करदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर प्रशासन पशु पालन ते बागवानी आह्ले सैक्टरें राहें सक्कर घरेलू उत्पाद च सैह्योग देई सकदा ऐ। उनें गलाया जे पिछले किश ब'रें च चलाई गेदी विकास स्कीमें दी लाह्कारी नतीजे जमीनी सतह पर हासल होआ'रदे न। उनें गलाया जे औने आह्ले समें दौरान अस मेद करने आं जे साढ़ा सकल घरेलू उत्पाद बधोग ते एह् पशु पालन ते बागवानी आह्ले सैक्टर च लगातार ते टिकाऊ विकास करी मुमकन ऐ। उनें गलाया जे प्रशासन ना छड़ा दुद्ध ते उत्पादन गी बधाने पर जोर देआ'रदा ऐ, सगुआं ओह् दुद्ध सोआं बनने आह्ले होर दूए उत्पादें पर बी ध्यान केंद्रित करा'रदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें गलाया, ये हम योजना बना रहे हैं, जिसके लिए स्कीम बना रहे हैं, उसकी भागीदारी इसमें हो रही है कि नहीं हो रही, उसके जीवन में कोई बदलाव हो रहा है या नहीं हो रहा है। मुझे लगता है ऐसी योजनाएं ही सफल होती हैं। सामान्य रूप से मैं कह सकता हूँ, पिछले 10-11 महीनों में प्रशासन ने ये कोशिश की है और खासतौर से कृषि विभाग ने जो योजनाएं बनाई हैं, तमाम स्टेक होल्डर से कंसल्टेशन के बाद योजना बनने के कारण वो जमीन पर त्वरित गति से उतरती हुई दिखाई पड़ रही। कृषि और हॉर्टिकल्चर, डेयरी, फिशरीज का अगर कायाकल्प हो गया तो न सिर्फ हमारा उत्पादन बढ़ेगा, बल्कि पूरे जीडीपी में हमारा कंट्रीब्यूशन भी बढ़ेगा। कोविड टीकाकरण अभियान तैह्त अजें तक्कर 45 करोड़ थमां बद्ध टीके लाए जाई चुके दे न। केंद्री मंत्रालय ने गलाया जे 35 करोड़ शा बद्ध लाभार्थियें गी कोविड रोधी टीके दी अजें तक्कर पैह्ली खुराक दित्ती गेई ऐ, जिसलै कि 9 करोड़ 80 लक्ख थमां बद्ध लोकें गी इस टीके दी दूई खुराक दित्ती जाई चुकी दी ऐ। मंत्रालय ने गलाया जे कल 40 लक्ख टीके दियां खुराकां लाभार्थियें गी लोआइयां गेइयां। 37 राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दे 14 करोड़ 66 लक्ख लाभार्थियें गी, जिंदी उम्र 18 ब'रें शा 44 ब'रें तक्कर दी ऐ, उ'नेंगी कोविड थमां बचाऽ आह्ले टीके दी पैह्ली खुराक दित्ती जाई चुकी दी ऐ। पुंछ जिले दे कृष्णा घाटी सैक्टर आह्ले मनकोट इलाके च सेना दा इक जुआन बरूदी सुरंग फटने करी घायल होई गेआ ऐ। सेना दे सूत्रें दे हवाले नै साढ़े पुंछ आह्ले संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे पुंछ जिले दे केजी सैक्टर च जुआन बरूदी सुरंग फटने करी घायल होई गेआ। हासल होई दी जानकारी मुजब, 8 गढ़वाल दा सपाही मुकेश कुमार अज्ज दपैह्‌री घायल होई गेआ। उसी फौरी तौर पर उधमपुर आह्ले कमान अस्पताल च इलाज लेई ज्हाजै राहें पजाया गेआ ऐ। डिजिटल इंडिया ने रियासी दे मुकामी लोकें आस्तै खुशी दे मौके लेई आंदे न। हून इम्तिहान च बौह्ने जां फ्ही फार्म भरना बड़ा गै सखल्ला होई गेआ ऐ। डिजिटल इंडिया राहें दित्ती जा'रदी स्हूलतें करी रियासी जिले दे लोक बड़े मते खुश न। मते सारे सरकारी दफ्तरें च हाजरी लेई बायोमेट्रिक डिजिटल अटैंडेंस सरिस्ता लाया गेदा ऐ। कर्मचारी समें सिर दफ्तरै च औंदे न ते उं'दे च जिम्मेदारी बधा'रदी ऐ ते कम्म करने दी क्षमता बी बेहतर होआ करदी ऐ। इंटरनेट दा प्रभाव रियासी ते ओह्दे आले-दुआले दे इलाके च लब्भा'रदा ऐ। लोकें गी डिजिटल माध्यम राहें ना छड़ा मनोरंजन जां शिक्षा च सहायता होआ'रदी ऐ, सगुआं उ'नेंगी सरकारी स्कीमें दे लाह् बी सिद्धे तौर पर हासल होआ'रदे न। रजौरी च लगातार होआ'रदी भारी बरखा करी शुक्तो दरेआ दा पानी दा स्तर खतरे आह्ले स्तर टप्पी गेआ ऐ, जिस करी सीमावर्ती इस जिले च हाई अलर्ट जारी कीता गेआ ऐ। रजौरी दे जमोला इलाके थमां दरेआ दे कंढै फसे दे 15 मजदूरें गी सेना दी मदाद कन्नै सुरक्षत थाह्रें तगर लेता गेआ ऐ। रजौरी दे डिप्टी कमिशनर राजेश कुमार शावन होरें लोकें गी दरेआ दे कंढे थमां दूर सुरक्षत थाह्रें पर जाने दी गुजारिश कीती ऐ। जिले च भारी बरखा करी सभनें जल स्रोतें च आए दे हाड़ें करी घरें गी बी नुकसान पुज्जा ऐ। कालाकोट दे बड़ो ग्रां दा इक माह्नू, जेह्दी पंछान मुंशी राम दे तौर पर कीती गेई ऐ, हाड़ें च रुढ़ी गेआ ऐ। किसान समुदाय गी लाह् देने दे मकसद कन्नै उधमपुर दे रेशम कीड़े सरबंधी मैह्कमे ने करसानें गी बक्ख-बक्ख समाजी सुरक्षा स्कीमें ते रेशम दे कीड़े पालने बक्खी प्रोत्साहित करने आस्तै केईं गैईं पुट्टियां न। रेशम दे कीड़े पालने आह्ले इक करसान कृष्ण लाल खजूरिया, जेह्ड़ा जिले दे सौंथा ग्रां च रौंह्दा ऐ, रेशम दियां खुपटियां बेचियै खरी औंदन बना करदा ऐ। अपनी कामयाब यात्रा दा जिकर करदे होई खजूरिया होरें दस्सेआ जे सैरीकल्चर मैह्कमे आसेआ कम्म गी अग्गै बधाने च मती मदाद मिली। उ'नें दस्सेआ जे ओह् करीब 20 ब'रें थमां रेशम दे कीड़े पालने आह्ले कम्म च जुड़े दे न। उ'नें उधमपुर जिले दे युवाएं गी आखेआ जे ओह् अग्गै औन ते इस कम्म गी अपनाइयै खरी औंदन हासल करन। ते एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।